మాటలు మాటలు আগে জয় জগন্নাথ। हरी बोला हरि हरि बोला हरि हरि बोला हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। ओम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिना जनार्दनं हरिकृष्णं शिवश्च गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं कान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णु आनन्दं अजमं जयं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेहं यज्ञवाहकं चक्रपाणि गदापाणि शङ्खपाणि नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भः पितवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्ति नन्दकेश्वरम् आनन्दं वसुदेवं हिरण्यातनुसञ्जासं सूर्ययो तं दिव्यं हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। चकं गदां शूलं पिनाकी परशु तथा कमण्डलो चक्षमाला परामयं समन्विता सिंहं ग्रन्थपताकं च पाशमङ्कुशेव च कीटकं मधुकरं चैव नारायणाय नमः सूर्यनारायणाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। कस्तूरितिलकं ललाटपटले सख्यस्थले कौस्तुभं करतले सिन्धु दीनबन्धु जगत्पति केशवपिताकान्तं राधाकान्तं नमस्ताय नमो नमः। नमो भगवते वासुदेवाय नमः। जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ। हे महाप्रभु संसार कल्याण करितान्ते ठाकुरे सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया पश्यन्तु मा कश्चित् दुःखभान्तिः शान्तिः शान्तिः। जय जगन्नाथ।